मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात च तुं'दा स्वागत ऐ, अभिनंदन ऐ। मन की बात देश ते देशवासियें दी उपलब्धियें गी सामनै आह्नने दा इक मजबूत प्लेटफार्म ऐ। देशै ऐसी गै उपलब्धि हुनै दिल्ली च होई दी ग्लोबल एआई इम्पैक्ट समिट दे दौरान दिक्खी। केईं देशें दे नेता, उद्योग जगत दे लीडर, इनोवेटर ते स्टार्टअप खेतर कन्नै जुड़े दे लोक एआई इम्पैक्ट समिट लेई भारत मंडपम च किट्ठे होए। औने आह्ले समें च एआई दी शक्ति दा इस्तेमाल दुनिया किस चाल्ली करग, इस दिशा च एह् समिट इक टर्निंग प्वाइंट साबत होई ऐ। साथियो, समिट च मिगी विश्व नेताएं ते टैक सीईओएं कन्नै मिलने दा बी मौका मिलेआ। एआई समिट दी नमैश च में विश्व नेताएं गी केईं सारी चीजां दस्सियां। में द'ऊं गल्लें दा चेचे तौर पर जिक्र करना चाह्न्नां। समिट च इ'नें द'ऊं उत्पादें दुनिया भरै दे नेताएं गी बड़ा प्रभावत कीता। पैह्ला उत्पाद अमूल दे बूथ उप्पर हा। एह्दे च दस्सेआ गेआ जे कि'यां एआई जनौरें दा इलाज करने च साढ़ी मदाद करा करदी ऐ ते कि'यां 24 घैंटे सत्तो दिन एआई असिस्टेंस दी मदाद कन्नै करसान अपनी डेयरी ते जनौरें दा स्हाब रखदे न। साथियो, दूआ उत्पाद साढ़ी संस्कृति कन्नै सरबंधत हा। दुनिया भरै दे नेता एह् दिक्खियै हैरानगी च पेई गे जे कि'यां एआई दी मदाद कन्नै अस अपने प्राचीन ग्रंथें गी, अपने प्राचीन ज्ञान गी, अपनी पांडुलिपियें गी संरक्षित करा करने आं, अज्जै दी पीढ़ी दे मताबक ढाला करने आं। साथियो, नमैश दे दरान प्रदर्शन लेई सुश्रुत संहिता दी ताल कीती गेई। पैह्ले चरण च दस्सेआ गेआ जे कि'यां टैक्नालोजी दी मदाद कन्नै अस पांडुलिपियें दी फोटो दा म्यार सुधारियै उ'नेंगी पढ़ने जोग बना करने आं। दूए चरण च इस फोटो गी मशीन दे पढ़ने जोग टैक्स्ट च बदलेआ गेआ। अगले चरण च मशीन रीडेबल टैक्स्ट गी इक एआई अवतार ने पढ़ेआ ते फ्ही अगले चरण च असें इब्बी दस्सेआ जे कि'यां टैक्नालोजी कन्नै एह् अनमोल भारती ज्ञान भारती भाशाएं ते बदेशी भाशाएं च अनुवाद कीता जाई सकदा ऐ। भारत दे प्राचीन ज्ञान गी आधुनिक अवतार दे माध्यम कन्नै जानने च विश्व नेताएं बड़ी दिलचस्पी दस्सी। साथियो, इस सम्मेलन च दुनिया गी एआई दे खेतर च भारत दियां नोखियां क्षमतां दिक्खने गी मिलियां न। इस दरान भारत ने त्रै made in India AI model B launch कीते। एह् अपने आपै च हुनै तक्कर दी सभनें शा बड्डी एआई समिट रेही ऐ। इस सम्मेलन गी लेइयै युवाएं दा जोश ते उत्साह दिखदे गै बना करदा हा। में सभनें देशवासियें गी इस सम्मेलन दी कामयाबी दी बधाई दिन्ना। साथियो, में अक्सर आखना, जेह्ड़ा खेढै, ओह् खिड़ै। खेढ असेंगी जोड़दा बी ऐ। अजकल तुस टी20 वर्ल्ड कप दे मैच दिक्खा करदे होगे ते मिगी पक्का विश्वास ऐ जे मैच दिखदे होई केईं बारी अक्खां कुसै खास खडारी पर टिकी जंदियां होङन। जर्सी कुसै होर देशै दी होंदी ऐ, पर नांऽ सुनियै लगदा ऐ जे भाई, एह् ते अपने देशै दा ऐ। तदूं दिलै दे कुसै कोने च इक हल्की जनेही खुशी औंदी ऐ, कीजे ओह् खडारी भारती मूल दा होंदा ऐ ते ओह् उस देशै लेई खेढा करदा होंदा ऐ जित्थै ओह्दा परोआर बस्सी गेदा ऐ। ओह् अपने-अपने देशें दी जर्सी पाइयै मैदान च उतरदे न, पूरे मनै कन्नै उस देशै दी अगुआई करदे न। कनाडा दी टीम च सभनें शा मते भारती मूल दे खडारी न। टीम दे कप्तान दिलप्रीत बाजवा दा जन्म पंजाब दे गुरदासपुर च होआ हा। नवनीत धालीवाल चंडीगढ़ दे न। इस फेहरिस्त च हर्ष ठाकर, श्रेयस मोवा जनेह् केईं नांऽ न जेह्ड़े कनाडा दे कन्नो-कन्नी भारत दा बी मान बधा करदे न। अमरीका दी टीम च केईं चेह्रे भारत दे घरेलू क्रिकेट थमां निकले दे न। अमरीकी टीम दे कप्तान मोनांक पटेल गुजरात दी अंडर 16 ते अंडर 18 टीम लेई बी खेढी चुके दे न। मुंबई दे सौरभ, हरमीत सिंह, दिल्ली दे मिलिंद कुमार, एह् सारे अमरीकी टीम दी शान न। ओमान दी टीम च अज्ज केईं चेह्रे न जेह्ड़े पैह्ले भारत दे बक्ख-बक्ख राज्यें च खेढी चुके दे न। जतिंदर सिंह, विनायक शुक्ला, करण, जय, आशीष जनेह् खडारी ओमान क्रिकेट दी मजबूत कड़ी न। न्यूजीलैंड, यूएई ते इटली दियें टीमें च बी भारती मूल दे खडारी अपनी थाह्‌र बना करदे न। ऐसे किन्ने गै भारती मूल दे खडारी न जेह्‌ड़े अपने देशै दा मान बधा करदे न, उत्थूं दे युवाएं लेई प्रेरणा बना करदे न। भारतीयता दी इ'यै ते खासियत ऐ। भारती जित्थै बी जंदे न, अपनी मातृभूमि दियें जड़ें कन्नै जुड़े दे रौंह्‌दे न ते अपनी कर्मभूमि, यानी जेह्‌ड़े देशै च रौंह्‌दे न, ओह्‌दे विकास च बी सैह्‌योग करदे न। मेरे प्यारे देशवासियो, कुसै बी माता-पिता लेई अपने बच्चे गी मुहाई देने कोला बड्डा दुख किश होर होई गै निं सकदा। निक्के हारे बच्चे गी मुहाई देने दा दुख ते होर बी गैह्‌रा होंदा ऐ। किश गै दिन पैह्‌लै असें केरल दी इक नन्ही मासूम आलिन शेरिन अब्राहम गी मुहाई दित्ता ऐ। छड़े 10 म्हीनें च ओह् इस दुनिया थमां चली गेई। कल्पना करो, ओह्‌दे सामनै पूरी जिंदगी ही जेह्‌ड़ी चानचक्क खत्म होई गेई। किन्ने गै सुखने ते खुशियां अधूरी रेही गेइयां। ओह्‌दे माता-पिता जेह्‌ड़ी तकलीफ थमां लंघा करदे होङन, उसी लफ्जें च बयान नेईं कीता जाई सकदा। पर इन्ने गैह्‌रे दर्द दे दरम्यान बी आलिन दे पिता अरुण अब्राहम ते मां शेरिन ने इक ऐसा फैसला लैता जेह्‌दे नै हर देशवासी दा दिल उं'दे प्रति सम्मान कन्नै भरोची गेआ ऐ। उ'नें आलिन दे अंग दान दा फैसला कीता। इस इक फैसले कन्नै पता लगदा ऐ जे उं'दी सोच किन्नी बड्डी ऐ ते व्यक्तित्व किन्ना विशाल। इक बक्खी ओह् अपनी बच्ची गी मुहाई देने दे सोग च डुब्बे दे हे, तां उत्थै गै दूए दी मदाद दी भावना बी उं'दे च भरोची दी ही। ओह् चांह्‌दे हे जे कुसै बी परोआर गी ऐसा दिन दिक्खना नेईं पवै। आलिन शेरिन अब्राहम अज्ज साढ़े दरम्यान नेईं ऐ, पर ओह्‌दा नांऽ देशै दे लौह्‌की उमरी दे अंग दाताएं च जुड़ी गेआ ऐ। साथियो, इ'नें दिनें भारत च अंग दान गी लेइयै जागरूकता लगातार बधा करदी ऐ। एह्‌दे नै ओकड़े लोकें दी मदाद होआ करदी ऐ जि'नेंगी एह्‌दी लोड़ ऐ। एह्‌दे कन्नै गै देशै च डाक्टरी शोध गी बी बल मिला करदा ऐ। इस दिशा च केईं संस्थां ते लोक असाधारण कम्म करा करदे न। साथियो, केरल दी आलिन आह्‌ला लेखा गै ऐसे बड़े सारे लोक न जि'नें अंग दान दे राहें कुसै गी दूआ जीवन दित्ता ऐ। जि'यां दिल्ली दी लक्ष्मी देवी जी न। उ'नें पिछले ब'रे केदारनाथ दी यात्रा कीती। एह्‌दे लेई उ'नेंगी 14 किलोमीटर दी ट्रैकिंग करनी पेई। तुसें गी एह् जानियै हैरानगी होग जे उ'नें एह् यात्रा हार्ट ट्रांसप्लांट दे बाद कीती। उं'दा दिल छड़ा 15% गै कम्म करा करदा हा। नेहे च उ'नेंगी इक डोनर दा दिल मिलेआ, जेह्‌दी मौत होई गेदी ही। एह्‌दे परैंत ते उं'दा जीवन गै बदली गेआ। पच्छम बंगाल दे गौरांग बनर्जी द'ऊं बारी नाथूला गे न। एह् समुंदर तल थमां 14,000 फुट दी उंचाई पर ऐ ते खास गल्ल एह् ऐ जे उ'नें एह् उपलब्धि लंग ट्रांसप्लांट दे बाद हासल कीती। राजस्थान च सीकर दे रामदेव सिंह जी होरें गी किडनी ट्रांसप्लांट कराना पेआ हा। अज्ज ओह् खेढ गतिविधियें च कमाल करा करदे न। साथियो, तुसें गी इस चाल्ली दियां बड़ियां प्रेरणा देने आह्‌लियां मिसालां दिक्खने गी मिली जाङन। एह्‌दे नै एह् गल्ल फ्ही साबत होंदी ऐ जे कुसै इक दी नेक पैह्‌ल पता नेईं किन्ने लोकें दी जिंदगी बदली सकदी ऐ। में ओकड़े सभनें लोकें दी दिलै कन्नै सराह्‌ना करना जि'नें ऐसे नेक कम्म कीते न। मेरे प्यारे देशवासियो, आजादी दे अमृत महोत्सव दे दौरान में लाल किले परा पंज प्रणें दी गल्ल आखी ही। उं'दे चा इक ऐ गुलामी दी मानसिकता थमां मुक्ति। अज्ज देश गुलामी दे प्रतीकें गी पिच्छै छोड़ियै भारत दी संस्कृति कन्नै जुड़ी दियें चीजें गी म्हत्तव देन लगी पेदा ऐ। इस दिशा च साढ़े राष्ट्रपति भवन ने बी इक म्हत्तवपूर्ण गैं पुट्टी ऐ। कल, यानी 23 फरवरी गी, राष्ट्रपति भवन च राजा जी उत्सव मनाया जाग। इस मौके पर राष्ट्रपति भवन दे केंद्री प्रांगण च सी राजगोपालाचारी जी हुंदी प्रतिमा परा पर्दा गुआड़ेआ जाग। ओह् आजाद भारत दे पैह्ले भारती गवर्नर जनरल हे। ओह् ओकड़े लोकें चा हे जि'नें सत्ता गी औह्दे आह्ला लेखा नेईं, सेवा आह्ला लेखा दिक्खेआ। सार्वजनिक जीवन च उं'दा आचरण, आत्म-संयम ते स्वतंत्र चिंतन अज्ज बी असेंगी प्रेरित करदा ऐ। मंदे भागे कन्नै आजादी दे बाद बी राष्ट्रपति भवन च ब्रिटिश प्रशासकें दियां मूर्तियां ते लग्गी दियां रौह्न दित्तियां गेइयां, पर देशै दे महान सपूतें गी थाह्‌र नेईं दित्ती गेई। ब्रिटिश वास्तुकार एडविन ल्यूटेंस दी प्रतिमा बी राश्ट्रपति भवन च लग्गी दी ही। हून इस प्रतिमा दी थाह्‌रै पर राजा जी हुंदी प्रतिमा लाई जाग। राजा जी उत्सव दे दौरान राजगोपालाचारी जी हुंदे पर आधारित प्रदर्शनी बी लग्गग। एह् प्रदर्शनी 24 फरवरी थमां 1 मार्च तगर चलग। मौका कड्ढियै तुस बी इसी दिक्खन पक्क गै जाएओ। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च में तुं'दे कन्नै डिजिटल अरेस्ट पर तफसील कन्नै गल्ल कीती ऐ। एह्दे परैंत देशै च डिजिटल अरेस्ट ते डिजिटल फ्राड गी लेइयै साढ़े समाज च बड़ी जागरूकता आई, पर अजें बी साढ़े आलै-दुआलै ऐसी घटनां होआ करदियां न जेह्ड़ियां माफी दे जोग नेईं हैन। बेदोसे लोकें गी डिजिटल अरेस्ट ते माली धोखाधड़ी दा नशाना बनाया जा करदा ऐ। केईं बारी पता लगदा ऐ जे कुसै वरिष्ठ नागरिक दी जीवन भरै दी कमाई ठग्गी लैती गेई। कदें कुसै दे ओकड़े पैसें दी ठग्गी होई जंदी ऐ जेह्ड़े उ'न्नै बच्चें दी फीस जमा करने लेई बचाए दे हे। कारोबारियें कन्नै धोखाधड़ी दियां खबरां बी असेंगी दिक्खने गी मिलदियां न। कोई फोन करदा ऐ ते आखदा ऐ, "में इक बड्डा अधिकारी आं, तुसेंगी किश ब्यौरे सांझे करने होङन।" एह्दे परैंत भोले-भाले लोक ऐसा गै करी बैठदे न। इस करियै तुं'दा सतर्क रौह्ना, जागरूक रौह्ना बड़ा जरूरी ऐ। साथियो, तुस सब्भै केवाईसी, नो your customer, यानी अपने गाह्क गी जानो, इस प्रक्रिया गी ते जानदे गै होगे। कदें-कदें जिसलै तुसें गी तुं'दे बैंक थमां केवाईसी अपडेट जां री-केवाईसी करोआने दे संदेश औंदे न, तां मनै च सोआल उठदा ऐ, "में ते पैह्लें गै केवाईसी करोआई रक्खी दी ऐ, तां एह् परतियै की?" मेरी तुसें गी विनती ऐ, झुंझलाओ नेईं, एह् तुं'दे पैसे दी सुरक्षा लेई गै ऐ। अस सब्भै जानने आं जे अजकल पेंशन, सब्सिडी, बीमा, यूपीआई, सब किश बैंक खाते कन्नै जुड़े दा ऐ। इस्सै वजह करी बैंक समें-समें पर री-केवाईसी करदे न, तां जे तुं'दा बैंक खाता सुरक्षित र'वै। हां, एह्दे च बी तुसें इक गल्ल चेता रक्खनी ऐ, जेह्ड़े अपराधी न, ओह् फर्जी काल करदे न, एसएमएस ते लिंक भेजदे न। इस करियै असें सतर्क रौह्ना ऐ ते ऐसे धोखेबाजें दे झांसे च नेईं औना ऐ। केवाईसी जां री-केवाईसी छड़ा अपने बैंकै दी शाख जां आधिकारिक ऐप ते अधिकृत जरिये दे राहें गै करोआओ। ओटीपी, आधार नंबर जां बैंक खाते सरबंधी जानकारी कुसै गी बी नेईं देओ। ते सभनें शा अहम गल्ल, अपने पासवर्ड गी समें-समें पर पक्क गै बदलदे र'वो। जि'यां हर मौसम दे कन्नै खान-पान बदली जंदा ऐ, पहनावा बी बदली जंदा ऐ, उ'आं गै नियम बनाई लैओ जे हर किश दिनें च तुसें अपना पासवर्ड बी बदली लैना ऐ। साथियो, हाल च गै भारती रिजर्व बैंक ने एह्कड़े विशें पर माली साक्षरता सप्ताह दा आयोजन कीता हा। माली साक्षरता दा एह् अभियान हून पूरा ब'रा जारी रौह्ग। इस करियै भारती रिजर्व बैंक दे संदेश दा ध्यान रक्खो ते अपनी केवाईसी अपडेट रक्खो। चेता रक्खो, स्हेई केवाईसी, समें पर री-केवाईसी करै खाता सुरक्षित। बनो सशक्त नागरिक, कीजे सशक्त नागरिकें कन्नै गै बनदा ऐ मजबूत ते आत्मनिर्भर भारत। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े करसान छड़े अन्नदाता नेईं हैन, ओह् धरतै दे सच्चे साधक न। मिट्टी गी सुन्ना बनाना केह् होंदा ऐ, एह् कोई साढ़े करसानें कोला सिक्खै। ते साढ़ा अज्जै दा करसान ते परंपरा ते टैक्नालोजी दौनें गी कन्नै लेइयै चला करदा ऐ। ते मिगी एह् दिक्खियै खुशी होंदी ऐ जे साढ़े करसान हून छड़ा उत्पादन नेईं, सगुआं गुणवत्ता, गुणें तत्वें च बाद्धा ते नेह् बजारें च बी ध्यान देआ करदे न। ओडिशा च हिरोद पटेल नांऽ दे इक युवा करसान कन्नै जुड़ी दी जानकारी वाकई बड़ी प्रेरणा देने आह्ली ऐ। करीब 8 ब'रे पैह्ले तोड़ी ओह् अपने पिता शिव शंकर पटेल हुंदे कन्नै पारंपरिक ढंगै कन्नै मुंजी दी खेती करदे हे, पर उ'नें खेती गी नमें नजरिये कन्नै दिक्खना शुरू कीता। अपने खेतरै दे तलाऽ दे उप्पर उ'नें मजबूत जालीदार ढांचा बनाया। उस उप्पर बेल आह्लियां सब्जियां उगाइयां, तलाऽ दे चबक्खै केले, अमरूद ते खोपे लाए ते तलाऽ च मच्छी पालन बी शुरू कीता। यानी इक गै थाह्‌र पारंपरिक खेती बी होआ करदी ऐ, सब्जी बी, फल बी, मच्छी बी। एह्दे कन्नै जिमीं दा बेहतर इस्तेमाल होआ, पानी दी बचत होई ते बाद्धू औंदन बी मिली। अज्ज दूरै-दूरै थमां करसान उं'दा माडल दिक्खने लेई औंदे न। साथियो, केरल दे त्रिसूर जिले च इक ग्रां ऐसा ऐ जित्थै इक्कै खेतर च 570 चाल्ली दी मुंजी दियां किस्मां लाइयां जंदियां न। एह्दे च मकामी किस्मां बी हैन, हर्बल किस्मां बी हैन ते दूएं राज्यें थमां आह्नी गेदियां प्रजातियां बी हैन। एह् छड़ी खेती नेईं, बीएं दी विरासत गी बचाने दा महा अभियान ऐ। साढ़े करसानें दी मेह्नत दा असर आंकड़ें च बी नजरी आवा करदा ऐ। भारत अज्ज दुनिया दा सभनें शा बड्डा चौल उत्पादक देश बनी गेदा ऐ। 15 करोड़ टन शा मते चौलें दा उत्पादन, एह् निक्की उपलब्धि नेईं ऐ। अस अपनी जरूरतां पूरी करै करने आं ते दुनिया दी फूड बास्केट च योगदान बी देआ करने आं। साथियो, हून ते कृषि उत्पाद ब्हाई रस्ते राहें बी मती असानी कन्नै बदेश पुज्जा करदे न। कर्नाटक दे नंजनगूड़ केले, मैसूर पान दे पत्ते ते इंडी निंबू गी मालदीव भेजेआ गेआ। एह् उत्पाद अपने सोआद ते गुणवत्ता लेई जाने जंदे न ते इ'नेंगी जीआई टैग बी मिले दा ऐ। अज्जै दा करसान गुणवत्ता बी चांह्दा ऐ, मिकदार बी बधा करदा ऐ ते अपनी पंछान बी बना करदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, पिछले ब'रै इस्सै समें महाकुंभ दी अद्भुत तस्वीरां तुसें गी पक्क गै चेता होङन। संगम दे कंढे पर उमड़दा जनसागर, आस्था दा अथाह प्रवाह ते शनान दे उस पवित्र पल च जि'यां भारत अपनी सनातन चेतना कन्नै साक्षात्कार करा करदा हा। साथियो, महाकुंभ दी उ'ऐ धारा, उ'ऐ माघ म्हीना, उ'ऐ श्रद्धा दा स्वर जिसलै उत्तर थमां दक्खन आह्ली बक्खी बधदा ऐ, तां इक नमीं पंछान लेई लैंदा ऐ। साथियो, केरल दी धरतै पर भारत पुज्जा नदी दे कंढे तिरुनावाया च सदियें परानी इक परंपरा रेही ऐ, मामंगम। इसी केईं लोक महामाघ महोत्सव जां केरल कुंभ बी आखदे न। माघ दे म्हीने च पवित्र नदी च शनान ते उस पल गी जीवन दी कदें नेईं मिटने आह्ली सम्हाल बनाई लैना, इ'यै एह्दी आत्मा ऐ। समें दे कन्नै एह् परंपरा जि'यां धुंधली होई गेई ही। करीब 250 ब'रे तक्कर एह् आयोजन उस्सै भव्यता च नेईं होआ हा जि'यां पैह्लें होंदा हा। पर अज्ज अपनी विरासत गी परतियै पंछाना करदे साढ़े देशै च इतिहास ने फ्ही करवट लैती ऐ। इस बारी बिजन कुसै बड्डी घोशणा दे केरला कुंभ दा कामयाब आयोजन होआ। लोकें एह्दे बारे च इक ने दूए गी दस्सेआ, कन्नो-कन्न गल्ल पुजदी गेई ते दिखदे गै दिखदे श्रद्धालु तिरुनवाया पुज्जन लगी पे। साथियो, महाकुंभ होऐ जां केरला कुंभ, एह् छड़ा शनान दा पर्व नेईं ऐ, एह् स्मृति दा जागरण ऐ, एह् संस्कृति दा पुनर्स्मरण ऐ। उत्तर थमां दक्खन तक्कर नदियां भामें बक्ख होन, कंढे भामें बक्ख होन, पर आस्था दी धारा इक्कै, इ'यै भारत ऐ। साथियो, साढ़े देशै च ऐसे लोक म्हेशां जनता दे दिलें च बस्से दे रौंह्दे न, जि'नें समाज दे कल्याण लेई कम्म कीते दा होंदा ऐ, जि'नें अपने नेक कम्में च जनता गी प्राथमिकता दित्ती दी होंदी ऐ। अम्मा जयललिता जी ऐसियां गै इक लोकप्रिय लीडर हियां। 24 फरवरी उं'दे जन्मदिन दा मौका होंदा ऐ। तमिलनाडु दे लोकें दा उं'दे कन्नै लगाव किन्ना गैह्रा हा, एह् मिगी अज्ज बी राज्य दे दौरे च नजरी औंदा ऐ। अम्मा जयललिता जी दा जिकर होंदे गै तमिलनाडु दे लोकें दे चेह्रे खिड़ी उठदे न। साढ़ी नारी शक्ति दा जुड़ाव ते उं'दे कन्नै होर खास रेहा ऐ। ऐसा इस करियै बी ऐ की जे सरकार च रौंह्दे होई उ'नें माताएं, भैनें ते धियें लेई केईं सराह्नेजोग जतन कीते। राज्य च कनून बवस्था गी दुरुस्त रक्खने लेई बी उ'नें बड़ी ठोस गैईं पुट्टियां हियां। देशभक्ति दी भावना उं'दे अंदर कुट्टी-कुट्टियै भरोची दी ही। एह्दे कन्नै गै भारत दी सांस्कृतिक विरासत पर उ'नेंगी बड़ा गर्व हा। अम्मा जयललिता जी हुंदे कन्नै होई दी हर मलाटी, हर चाल्ली दी गल्लबात मेरे मनै च अज्ज बी ताज़ा ऐ। ओह् गुजरात च 2002 ते 2012 च होए दे मेरे द'ऊं शपथ ग्रैह्ण समारोह च बी शामिल होइयां हियां। जिसलै अस दवै अपने-अपने राज्य च मुक्खमंत्री हे, तदूं सुशासन जनेह् विशें पर अक्सर साढ़े बश्कार गल्लबात होंदी रौंह्दी ही। उं'दी सोच बिल्कुल स्पश्ट ही ते बचार बड़े सुलझे दे। एह् उं'दी इक बड्डी खासियत ही। केईं ब'रे पैह्लै उ'नें पोंगल दे पवित्तर मौके पर मिगी दपैह्‌री दी रुट्टी लेई चेन्नई सद्देआ हा। हिरखै कन्नै भरोची दी उं'दी ओह् भावना मिगी सदा चेतै रौह्ग। इक बारी फ्ही में उ'नेंगी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करना। जयललिता अवरगलक येन निनैवांजलिगल समुदायतिर्क अवर आट्रिय सेवै येंड्रुम निनैविल इरुक्कुम। मेरे प्यारे देशवासियो, हून में गल्ल करगा अपने प्यारे निक्के होनहार बच्चें कन्नै, उ'नें बच्चें कन्नै जिं'दा इस समें मतेहान चला करदा ऐ। मिगी मेद ऐ तुसें इस म्हीने दी शुरुआत च परीक्षा पे चर्चा दिक्खी होग ते तुसें गी ओह्दे शा किश सिक्खने गी बी मिलेआ होग। पर में फ्ही बी पुच्छगा, पढ़ाई दी मती टैंशन ते निं लै करदे ओ तुस? मेरे प्यारे बच्चो, तुस ते एग्जाम वारियर्स ओ। मिगी विश्वास ऐ तुस सारे पूरे मनै कन्नै मतेहान दियें त्यारियें च लग्गे दे होगे। हां, नेह् समें च मनै च बिंद शैंका औनी बी स्वाभाविक ऐ। कदें लगदा ऐ सब चेता रौह्ग जां नेईं रौह्ग, कदें लगदा ऐ समें घट्ट ते निं पेई जाग ना। एह् भावना हर पीढ़ी दे बच्चें मसूस कीतियां न। तुस इक्कले नेईं ओ। तुस चेता रक्खो, तुं'दा मुल्ल तुं'दी मार्कशीट कन्नै तैऽ नेईं होंदा। इस करियै अपने आप पर भरोसा रक्खो। जो पढ़ेआ ऐ, उसी पूरे मनै कन्नै लिखो ते जेह्ड़ा नेईं आया, उस इक सोआल गी अपने मनै पर हावी नेईं होन देओ। ते इक गल्ल, अपने माता-पिता ते शिक्षकें कन्नै गल्ल करदे र'वो। ओह् तुं'दे नंबरें कन्नै नेईं, तुं'दी कोशश कन्नै तुं'दी पंछान करदे न। ओह् तुं'दी मेह्नत कन्नै खुश रौंह्दे न। मिगी पूरा भरोसा ऐ जे तुस मतेहान च बी कामयाब होगे ते अपने जीवन च बी कामयाबी दी नमीं उंचाई हासल करगे। साथियो, इ'नें दिनें रमजान चला करदा ऐ। में इस पवित्र म्हीने लेई सभनें गी शुभकामना दिन्ना। किश गै दिनें परैंत होली दा पर्व बी आवा करदा ऐ, यानी रंग, गुलाल ते हस्सी खुशी कन्नै भरोचे दा समें दस्तक देने आह्ला ऐ। तुस सब्भै अपने परिवार ते अपनें दे कन्नै खुशी कन्नै सब्भै ध्यार मनाओ। ते हां, किश मंत्र म्हेशा चेता रक्खो, जि'यां वोकल फॉर लोकल। साढ़े होली दे ध्यारें च जां होर कोई बी ध्यार च नेकां ऐसे साजो सम्यान बड़ी गेदे न जेह्ड़े बदेशी न। इ'नेंगी ध्यारें थमां दूर रक्खो, होली थमां बी दूर रक्खो, स्वदेशी अपनाओ। जिसलै तुस स्वदेशी खरीददे ओ, तां देशै गी आत्मनिर्भर बनाने दे अभियान च बी मदाद करदे ओ। साथियो, मिगी हर म्हीनै मन की बात लेई तुं'दे केईं सारे सुझाऽ मिलदे न। तुं'दे भेजे दे संदेशें राहें असेंगी देशै दे कोने-कोने च छप्पी दी अद्भुत प्रतिभाएं दे बारे च पता चलदा ऐ। निजी स्वार्थ थमां उट्ठियै समाज लेई किश करने दी नेकां प्रेरणादायी गाथां तुं'दे माध्यम कन्नै देश भरै दे लोकें तगर पुज्जियां न। तुस इ'यां गै अपने जतन जारी रक्खो। मिगी तुं'दे संदेशें दा इंतजार रौह्ग। में इक बारी फ्ही तुसेंगी ते तुं'दे परिवार गी औने आह्ले ध्यारें दियां नेकां-नेकां शुभकामनां दिन्ना। मता-मता धन्नवाद। नमस्कार।